हमर गांव के मन एक नंबर होथे, हमर गांव के मन नहीं रोथे घलो अउ गाथे घलो। अउ कई गांव के माईलोगिन दाई मन देखबे नहीं, ते मन एक साथ तीन काम करथे, रोथे, गाथे अउ बोलथे। एक साथ तीनों काम, रोवई, गवई, बोलई। मैं पहली बार हमर गांव में उइसने नारी देखे हंव एक झन। एक झन सियनहिन दाई खतम हो गे रिहिसे। वो सांझ कन के 5 बजे खतम हो रहा है। 5 बजे खतम होए, अब ते डोकरी दाई, एगो 95 साल के डोकरी का कतका रोबे जी? रोवत भले 1 घंटा रोबे, ओकर बाद मरना तो है कि नहीं रोए कोई है। 1 घंटा रोइस, रोए के बाद अब रात भर रखना है, त कइसनो करके माछी खेदत बइठे रहिसे। अब नारी मन के प्रवृत्ति बड़ा जोरदार प्रवृत्ति। का प्रवृत्ति? जइसने सगा मन आथे ना, तन ओकर रोए के आवाज कनो बढ़ जाथे। टोन ह बढ़ जाथे, सगा कनो बढ़थे। त वो रोए चालू करिस, त रोए चालू करिस, इसे सियनहिन दाई ओकर शरीर ह माड़े हे, ए धुंकत हे, अउ धुंकत धुंकत वो रोए घलो, गाए घलो, अउ बोले घलो। कइसे? मैं देखे हंव, बड़ा हाँसेंव गऊ। चालू करिस गा। ते चल दे सियानी, तोला देख के हमन कइसे नइ रहिबो। मौसी आ गे। फोन लगा दे रे, आए नहीं आए ते। ए चलो। ते चल दे सियानी, पोछा लगा दे, अब कोन लगाही वो। अउ खाना वाना बनाए बर यादव ल बलाबे, ओकरे बने सुहाथे। अब भांटा वांटा मत मंगाबे, राजू ल बता दे रा। ते चल दे सियानी, अब हमर घर के बुता ल कोन करही? अउ ममा फूफू मन आए नहीं, सबो झन ल जाय ल कबे डहार, फेर चलो।